अरे नमस्कार करेजा लोगन। आप लोगन असही प्यार दुलार आशीर्वाद थोड़ा सा उरो बढ़ा द अपने छोट भाई पर। सनी दुलरुआ ऑफिशियल चैनल जनते बड़े क्या खातिर आराम आराम से बोले थैला कि ताकि आप लोगन के भी समझ में आवे और लोगन नया नया जो भैया प्यार दुलार आशीर्वाद देवे चाहते हैं वो के समझ में आ जाए। ठीक बा, धन्यवाद। पालागी अरे हरी घरिया दक जैसे ई बदरिया गरजेला तमोरे गोर बदनिया पर बेलाउज करिया शोभेला तमोरे गोर बदनिया पर बेलाउज करिया शोभेला। सानिया जयव के जैसन केहू पे ना शोभेला तमोर गोर बदनिया पर बेलाउज करिया शोभेला तमोर गोर बदनिया पर बेलाउज करिया शोभेला।